ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ ਸਾਰੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦਾ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਹਾਜ਼ਰਾਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਨੇ ਅਮਰਜੀਤ ਸਿੰਘ ਕੰਵਰ ਜਿਹੜੇ ਕੀ ਬ੍ਰਾਡਵੇ ਇਮੀਗ੍ਰੇਸ਼ਨ ਸਰਵਿਸਿਜ਼ ਨੂੰ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰਦੇ ਨੇ ਕੈਨੇਡਾ ਤੋਂ ਇੱਕ ਰਿਪੋਰਟ ਆਈ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਇਮੀਗ੍ਰੇਸ਼ਨ ਘਟ ਹੈ ਜੋ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਕਾਟ ਵੀਜ਼ੇ ਆ ਰਹੇ ਨੇ ਇਸ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਨੂੰ ਕੈਨੇਡਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸਮੇਂ ਤੱਕ ਹੋਲਡ ਨਹੀਂ ਰੱਖ ਸਕਦਾ ਮਤਲਬ ਆਉਣ ਦੇ ਸਮੇਂ ਚ ਕੈਨੇਡਾ ਨੂੰ ਵੀਜ਼ਾ ਦੇਣੇ ਪੈਣਗੇ ਇਸ ਪੂਰੀ ਰਿਪੋਰਟ ਨੂੰ एक्सप्लेन कर अमरजीत सिंह कंवर साढ़े नाल मौजूद ने कंवर साहब बहुत स्वागत है मैं चाहूँगा पूरी क्लैरिटी साझी करो तो कैनेडा की एक पिछले दिनों रिपोर्ट आई है ये।, ये रिपोर्ट मैं आपके साथ लिंक में शेयर करूंगा जिसमें ये चीज़ें बहुत अच्छे से डिस्क्राइब की गई हैं कि कैनेडा इमिग्रेशन कट को बहुत ज़्यादा अफोर्ड आने वाले फ्यूचर में नहीं कर सकता उसके कई सारे रीजंस हैं क्योंकि जो कैनेडा की इमिग्रेशन है वो वहाँ की इकोनमी के साथ बहुत ज़्यादा जुड़ी हुई है आप देख रहे हो पिछले दिनों भी काफ़ी कॉलेजेस के अंदर ले ऑफ हुए मतलब स्टाफ निकाला गया काफ़ी कॉलेजेस बंद होने की कगार पे आ चुके हैं काफ़ी सारा यूनिवर्सिटीज़ भी अफेक्ट हो चुकी हैं और दूसरी साइड पे बहुत सारी प्रॉब्लम्स जो वहाँ के एम्प्लॉयर्स हैं वो भी फेस कर रहे हैं लेबर शॉर्टेज को लेकर क्योंकि कैनेडा के जितनी अमाउंट ऑफ इमिग्रेंट्स अभी जा रहे हैं जो कि काफ़ी कम है और जिसके कारण वो कनाडा के कई ऐसे पार्ट्स हैं कई ऐसे एरियाज हैं कई ऐसी सिटीज हैं जहां पर लेबर शॉर्टेज की समस्या दिनों में ही सामने आने लगी तो आने वाला समय जो है कनाडा का वो डेफिनेटली चेंज होने वाला है हमने एक चीज पिछले दिनों भी देखी है अगर आप रिजल्ट देखें खासकर कर से लेके मई तक के तो वो काफी नेगेटिव रिजल्ट थे बहुत ज्यादा बच्चे परेशान थे टूरिस्ट वीजा वाले भी परेशान थे लेकिन पिछले दो तीन महीने से ये रिजल्ट्स में बहुत ज्यादा इंप्रूवमेंट आने लगा है रिजेक्शन का लेवल पहले से बहुत ज्यादा कम हो चुका है ऑल दो तो अभी कैनेडा इस चीज में कॉम्प्रोमाइज नहीं कर रहा कि आप किसी तरह के छोटे मोटे डिप्लोमास में आए बट उन्होंने एक पर्टिकुलर लिस्ट दे रखी है जो डिप्लोमास की उसके अंदर कहीं ना कहीं आप चीजें फिक्स होती दिख रही है और सक्सेस रेट भी ज्यादा होता दिख रहा है इंग्लिश को लेके भी कनाडा कॉम्प्रोमाइज नहीं कर रहा तो कहीं ना कहीं आपको मतलब ग्रेजुएशन प्लस टू के मार्क्स अच्छे होने चाहिए ये सब चीजें वैसे भी मैंने पहले एक फाइल केसेस बनाए सॉरी शोज बनाए हुए हैं दो तो तीन तो मैंने उनमें बहुत अच्छे से डिटेल में एक्सप्लेन किया है जिनको आप जाके देख सकते हो समझ सकते बट आने वाला जो समय है कैनेडा के अंदर वो दोबारा से पॉजिटिव होने वाला है दोबारा से आपके फेवर में होने वाला है अब इसके अंदर किस तरह के दिखेंगे वो अभी कहा नहीं जा सकता लेकिन कहीं ना कहीं स्टडियो टूरिस्ट वीजा को लेके सक्सेस रेट बेहतर दिखने लगा है स्टूडेंट वीजा को लेके जो सक्सेस रेट है वो ओवरऑल बेहतर दिखने लगा है स्पाउस एप्लीकेशन वर्क परमिट एप्लीकेशन के रिजल्ट्स ਜੋ ਹੈ ਉਹ ਵੀ 1.2 ਮਹੀਨੇ ਦੇ ਅੰਦਰ ਅੰਦਰ ਆਨੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕੇ ਹਨ ਤਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਕੈਨੇਡਾ ਮੇਂ ਅਬ ਆਪਕੇ ਫੇਵਰ ਮੇਂ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਤਾਂ ਨਿਸ਼ਚਿਤ ਰਹੇਂ, ਬੇਫਿਕਰ ਰਹੇਂ। ਕੈਨੇਡਾ ਆਪਕੋ ਜਲਦ ਹੀ ਉਤਨੇ ਹੀ bade numbers ਮੇਂ ਕਾਮ ਕਰਤਾ ਹੁਆ 2026 ਤੱਕ ਜ਼ਰੂਰ ਦਿਖੇਗਾ। ਸੋ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜੀ। ਸੋ ਅੱਜ ਦੇ ਐਕਸਪਰਟ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਹੀ ਮਹੱਤਵਪੂਰਨ ਗੱਲਾਂ ਸਾਂਝੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਨੇ। ਸਕਰੀਨ ਦੇ ਉੱਤੇ ਇਸ ਵਕਤ ਨੰਬਰ ਹੈ, ਵੀਡੀਓ ਦੇ ਉੱਪਰ ਨੰਬਰ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਇਸ ਨੰਬਰ ਤੇ ਸੰਪਰਕ ਕਰੋ। ਤੁਸੀਂ ਨੇੜੇ ਦੇ ਆਫਿਸ 'ਚ ਵੀ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਆਨਲਾਈਨ ਆਫਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਟੈਕਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਟੈਲੀਫੋਨ ਨੰਬਰ ਤੇ ਗੱਲ ਕਰਕੇ ਕਿਸੇ ਵੀ ਨੇੜੇ ਦੇ ਆਫਿਸ 'ਚ ਜਾਓ ਆਨਲਾਈਨ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਫਾਈਲ ਲੌਂਚ ਕਰੋ ਪਰ ਪੂਰੀ ਕਲੈਰਿਟੀ ਲਓ ਪੂਰੀ ਤਸੱਲੀ ਕਰੋ ਫਿਰ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਫੈਸਲੇ ਕਰੋ ਧੰਨਵਾਦ